बोली जी। देखी सासू माई, हाँ बोली। आपके कहला पे तो हमसे शादी ब्याह कर ले बनी। देखी सास मई कह दिलाई तो कह दिलाई, अब दोबारा मत कहब। हमनी के पति पत्नी हो गइल बन जा, ऐसे के हमके बियाह कइले बानी जा। पति पत्नी तो होइए गेल बन जा, मर्द मेहरारू। बाकी घर के आदमी कहीं से कि सासे से दामाद से रिश्ता बना देखी ला। जी, सास दामाद जब प्यार करते हैं, खुश बाड़ी, तो बियाह कइले में का बुराई बा? बुराई नहीं खे, बाकी हमनी के जौन गाँवे आवत हैं जा तो हमनी के सब रहते हैं कहीं दूसरा हो। दूसरा दिन हाँ अगर भाग दूसरा दिन जाए तो कितना दिन तक से रह, यानी 2 बरिस चाहे साल भर चाहे 1.5 बरिस। हाँ फिर कहाँ भाग के जाई? ओकरा बाद कहूँ घर ही आई। हाँ घर आई रहती है। हाँ तो बाकी चल देखी केतना रवा डेरा तनी, हमरा पे विश्वास नहीं के, भरोसा नहीं के। देखो हम डेरात नहीं खी, बाकी एगो होला ना हाँ कि आप कहत रही कि हम बहुत खा लेम जहर खा लेम आपके चलते, वही के वजह से हम देखिए आपसे जी, शादी कइनी। राउआ जान हमारा नहीं, हम राउर जान नहीं। आ चिंता मत करी, चली रहुआ हमारा के ही बाहर शहर नहीं खे जाए के। चली हम बाई ना, चली चली चली। जी महाराज, का कबे हमके रोड धारा के लिए आवत रहनी है, अभी खान पिछुआरा लिया के आवत नहीं। ऐसा बात बा न कि अगर और गली से घुसा रहती है ना, हाँ तब पूरा बहुते आदमी के घर दुआरल ह, अंगही कचा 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 करे लगती सन। वही से हम कनी है ना कि इतर निकल के बस पिछुआरा में नहीं चल आपको चले। ठीक है कहीं नहीं हो, न तो गांव घर के आदमी पूरा मजा ले और पूरा हाला करी कि देखो ना पतोहिए संगे दामाजी ससुरिये संगे दामाजी बियाह कल ना। देखी कोई कुछ कहो, हमारा डर नहीं खे। डर काहे खातिर? जब डर ना रहल तो हे तो लिए नहीं हम के लिए आके अरे वह ना बुझब, काहे अंगई दुआरी में डेग डाले से पहले कच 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 करवावे लगी ना। आपको सही कर तब बाकी देखी बाबूजी ना खिसियाई ऊ का करी हन। माने शादी बियाह उनकरा कहाँ से मजाल बा कि हमारा सामने बोल देस? नहीं हमारा तो कुछ शौक होता कि डरो लागत है कि जाए के या खुजत हुकम जाए के एक बाइक के सामने होके के तब बोले लगी। काहे रोवा इतना डेरा तनी, हमारा पर विश्वास नहीं खे। विश्वास ए बाटे चाची, महाराज। का ह ये मर्द को कहीं पाउन के संग में तू का करतलू हो? का करतनी? हाँ कुछ नहीं के करत है। अखिया ना रड़का नहीं खेलो कत बड़ा मेरा कुल जना के आंख हो गला हो। ए मर्द को का बकरा ओकरा कटाइल बका हो, माला पहनले बलू जा। हाँ कटाइल बा तब खा जीवा का? हमनी के बियाह कइले नहीं जा, दिया हाँ तू का जनता रहा। भाग मर्द कहीं का उपाहु ना लगी हन मर्दे। तो का ह तो पहन लगे इंसान नहीं ना हवन, जानवर ना ना। बे कोई कुकुर पोस लेता, कोई कुछ पोस लेता। तू उनकरे से बियाह कर लेलू हो? हाँ तो ये एमा का मर्द बुराई तब बा? ई ठीक काम ना कइलू हो। काहे तारा ले करी? माल कुला पूरा गांव घर के इज्जत तो देखो डुबा हो तार जर का इज्जत गांव आ घर हमरा खाए के देता का? देखिए महाराज हल्ला गुला कइले में का बाटे, हमने ए, चले के चाहते कह तनी रे होतर काहे ना लिया के आगु लनी। का मर्द आइला तो- पाउन तारा का बुढ़िए पसंद आई लियो। देखा भल बड़ ढेर हमरा से जवान। हां चला देखी प्यार जना का मुंह में दांत नहीं का, ओकर 16 साल के 18 हाँ। वर्ष के मेहरानू बैसन। चली जी चली चली आई ने। ये मर्दे बताओ, साला जुग जमाना खराब चल देले बा मर्दे। ई तो पाउने के चाची रख ले होला सही, सोचही वाली ना बात बा। आ बताओ ये मर्दे कहीं का हम कोरी तो कोरी का? ये मर्दे मेहरारू के अते पता नहीं खे चलती कहाँ गइल बिया। ओकरा नैहर फोन कइले रहनी, वही जो नहीं खे गइल। हमार तो दिमागे खराब होता, ना कुछ बतौले बिया आ ना पूछले बिया कि हेजा जाता नहीं हो जाता नहीं बुझा ताकि ना कोनो झगड़ा भइल बा ना विवाद। हटा हो का दुआरिया में खड़ा बड़ा। रे रुक, ई कुल का तू हूं माला पहनले बाड़ी, आई चुनरी ओढ़ले बाड़ी, आई पाहुनो माला पहनले बा न। हमन के बियाह कइले हनी जा। का बियाह नहीं खेलो का त पेट सिंदूर कइले बनी, अखिया फूट गइल बा। हमारा से का कइले रहली? के जे कइले रहनी तहिया से न नया साल में नया भातार बदल हनी। तब भातारो बदले के रहल ह त दमादे लौकल ह। कहो पाहुन तारा माने लाज शरम कुछ नहीं खे लागत? हां ये मर्द गांव घर में का आदमी कही? हमारा से बतियावन ना, यही त छिलेल कर तारा हमरा पटरी न धरेला। इनकरे पर रहबी ना। हां त का हां आ तोर लड़किया कहां रही? कहीं रहो से हमरा का मतलब उसे बा? मतलब नहीं खे, ना लड़की के जिंदगी बर्बाद कर तू द। रख लो अपना घरे लिया के। लड़की के अपना घर रखी करे थोड़ी मारा बात अभी जानत नहीं खू। मर बा
देख हद से बहुत ज्यादा हो गई। देखा सारा सुबह से हम पता लगाओ तनी कि मेहरारू कहाँ बिया ला कोई कोई- शरम लगते नहीं के हमारा बाप भाई के धन बाप के हे ही बाप ये जो बड़ा एकड़ दिखाओ तो तारा घर रहती तो देखो तो ई हमार घर हमारा बाप के घर है, तारा बाप तो के घर ना। तहार घर है तो 20 गो भातार बदलबू हमार मर्जी। तोर मर्जी। हम्म। पर तारा लाज शर्म नहीं लगावत हाँ? महाराज देखी हाँ, ओ वहाँ के न तो डट देख थाना में केस करब ठीक ना। देखी महाराज ऐसन काहे करतनी। ऐसा काहे करतनी अभी बताओ तो के बेटी दिहल बा तो ओकर माइयो के रख लेबो। देखी महाराज हम ना शादी कल चाहत रहनी इहे हमरा के कइले वाली कहत ली कि जहर खाई माउर खाई में मर जाई तारा प्यार में। अच्छा इनकर तो प्यार मजबूरी में- चलता ना हो। मजबूरी में हाँ। करे के पड़ल। हाँ अच्छा ये बताओ कि एके रखबो कि ओके रखबो। हम के आय हम के रखी हम फंस गइल बानी महाराज। हंसना अभियो चाहबो जा तो केहू गांव घर जानल नहीं के अब हम का करब। हाँ उ तो हाँ। देखी ना के महाराज केस होई ना तो जिंदगी भर जेतना के बाउंड बनी 10,000 15,000 महीना लड़कियों के देबो आ इनकर तो खर्चा चले एक करो 5 साल के बाद मैं चाम झूल जाई आ कुल जवानी जौन बा ना देखी कुल महाराज। फुला जाई। हम नहीं कीन के रखल चाह इहे हमरा के दुविधा में डाल लेवल कि जहर खा ले बदल बा आके गिरगिट आपके का फंसा दे। रंग है चलो। माला उतार ठीक ना। काहे के हम बियाह कर आ लेबे कल से चुपचाप एजा से चल जा। धरी है अपन माला हमके जाए दे। चलो हमारा घर देखत है। नहीं ना घरे तारा माई के तार घर हे फैबा महाराज रह घर दे, फैबा हमारा चलते सब होता हम चल जाते नहीं सब ठीक हो जाए। जबाक सारा भाग चले पान वाला तू आ तू का माने दम तारे निकल लखा बा। पियकड़ बड़ा तू तो पी के आवेला ज्यादा चेयर के सुत जाला मेहरानू के मारम का जाने ला हो। तो माने पीही मरद तो मेहरारू भातार बदल ली जे प्यार से बतियाई जे प्यार दी ओकर अपना बदल जाई। तार ढेर प्यार बदलता ना घबरा जन चलो घरवा में खाए खाती गोड़वा बांध के आ एगो गुली डाल दे आ ध के लगब यहीं ना एकदम चरचरा के दोनों गोड़वा जब सट ना पाई तब बे छिछे वो बकरियन लेखा जैसे गाय नुवल जाला ना वैसे नुवब। चलो जाते तो बाहर ले घबरा जन जहर बाउर खातड़ू तो के जहरे बाउर देही एकरा बाप भाई से कुल बात बतावे के पड़ी एकदम छुछुनर न हो गइल बिया अपने लड़की के घर उजारतिया कर तनिको सोचे समझ नहीं खे अब का करब मौगी वैसन बिया सारा दामादो वैसन ही निकल गइल बा। बताओ ना अपन मेहरारू के मुंह देखनी आ ना घर परिवार के जाके हम अपन सास माई ले शादी कल हनी गांव घर के हमारा आदमी पूरा मजा उड़ावत हुई कि देखो न जाके सास ले बिया कि अभी कहत हन ससुर जी न कि अभी हम कहता हाला उला नहीं की कैले आ जल्दी एजा ले भाग जाई जा तनी गांव घर के आदमी आ मेहरारू हम पूछी तो बता देम कि कोई रहनी जात रहनी बाहर कमाई बिना बतावले अब जा तनी घरे माला उला फेंक देतनी यानी का लेके जाके होखी न तो गांव के हमन के मल आदमी जानी हम मेहरारू जानी आ जा तनी सासू माई ले फोन करके कह देम कि हम मेहरारू से बतैह मत न तो हम मौगी भाग के आ चल जी अपन माई तो बड़ी हमार शर्मिंदगी महसूस होता मन नहीं के करता हम घरे जाई बाकी मेहरारू के मुंह देख के आ जा तनी न तो जाती ना हम।